मन्त्री याये मते धासें सर्वोच्च रिट, प्रदेश सरकार, कांग्रेस कार्यकर्ता व प्रहरी दथुइ झडप सुंसुं घाःपाः। अनावश्यक बोझ जुल, खारेज याये मफु ला? प्राध्यापक कृष्ण खनालया सुझाव। एमसीसीया विरोधय् येँय् हाकनं प्रदर्शन। डाक्टर गोविन्द केसीया समर्थनय् माइतीघर मण्डलय् प्रदर्शन। सोमबाः 1154 कोरोना संक्रमित थप। सार्वजनिकयात जोखिमपूर्ण प्याजयात कालाबजारी याःगु द्वपनय् निम्ह व्यापारी गिरफ्तार। कीर्तिमानी आरोही, अमृता शेर्पा मन्त। कार्तिक 7 गते दुने विदेशी च्यानल विज्ञापन रहित यायेत निर्देशन। भारतय् स्वंगू तले भवन दुना वंगुबलय् च्याम्ह सित। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेशन अन यानादी धकाः मनंतुना च्वना।